संगवारी हो, हम ह जावत हवन अपन मइके। तो एक कॉलेज में मैं पढ़े हवं संगवारी हो, बिल्हा के अग्रसेन कॉलेज हरे। तो वहाँ से हमन ह नहा गे हवन। अउ का बोलथे, देख सकथव आप मन ह, हमन ए जगह ल मुड़बो अपन मइके जाए बर, लेफ्ट साइड दगौरी भेजगोड़ से होवत आत हवन संगवारी हो हमन ह। ओखर बाद म ए साइड म पड़ही विश्राम गृह संगवारी हो, बिल्हा के विश्राम गृह, जहाँ आदमी मन रुक के विश्राम कर सकथे। देखो गार्डन वगैरह है ना, ये हरे विश्राम गृह। आगे म आप मन ल मिलही पशु चिकित्सालय संगवारी हो, जानवर के इलाज होथे, ये हरे पशु चिकित्सालय। अउ अंदर साइड हवय, वो हरे मोर स्कूल संगवारी हो, एकता विद्या मंदिर, जहाँ मैं पढ़े हवं। अउ ए हरे छात्रावास संगवारी हो, लड़की लड़का दोनों के हॉस्टल हवय यहाँ पर। बहुत सारा हॉस्टल हवय संगवारी हो, देख सकथव। अउ अंदर साइड म वो दे स्कूल बिल्डिंग दिखत हे, वो हरे सरस्वती शिशु मंदिर। तो संगवारी हो, अउ आगे म हवय तहसील। तो ये हरे बिल्हा के तहसील संगवारी हो, देख सकथव आप मन ह, है ना। अब यहीं से हमर मइके हवय नजदीक। पहुंच गेन अपन मइके। अब एती देख मोर पर्स ल कइसे छेड़त हे तेला, ओती अम्मा सब्जी काटत। अरे अंशु, कहाँ जाथस रे? एती आ। हाँ? ए मोर बड़े भतीजा चिन्ह ला संगवारी हो, बोधू ह बिच्चे गाँव ले हमन आ कपड़ा चेंज करके आथे। अंशु, काय? कइसे, बने बने बेटा? हाँ, जान समोसा खाबे ओती रे। ये मन के छोटे से किचन हरे संगवारी हो, यहाँ बनाथे खाना। ए दे हवय चूल्हा, चूल्हा में बनाथे खाना। ए दे हीटर, हीटर ला कैसे छान के दे रखे हवय, देखव आप मन संगवारी हो। तो बनाथे इही म खाना हो, छोटे ह। तो देखा संगवारी हो, ए हरे हमर गांव गंवई के परछी, खाना बनाए बर जेला रखे हवय, धुआं धुआं हो जाथे करके। अउ ए मन हरे हमर मन के रूम संगवारी हो, घर देख सकथव आप मन ह, छोटे से हे, ज्यादा बड़े घर नहीं हे संगवारी हो। ए हरे मोर छोटे भाई संगवारी हो, चिन्ह लवा, ए दे, इतना बड़ हो गे दबा, तेकर आधा में नहीं आता। अरे, कतेक ऊंचा हो बे रे कलवा। अरे, एकर देसी जुगाड़ ला देखा संगवारी हो, कूलर ला ना, ए कूलर अइसन ह नहीं रहिस एकर बटन, तेला कम ज्यादा करे के, स्पीड बढ़ाए के अउ घटाए के, ए दे, ए फिट कर दे संगवारी हो। देसी जुगाड़ लगा हे भारी भाई ह, देख सकत हो ना। ए हर हमर छोटे से घर संगवारी हो। अउ ए जगह हमर दुकान, ए दे दुकान के अंदर को दिखा देथव मैं, ए दे नजारा। अउ ए हरे हमर पुराना घर संगवारी हो, देख ला कबाड़ खाना जैसे हो गए अभी। ए देखो कैसे पड़े तेला, इहाँ हमन पहली राहत रहे हन, लेकिन एकर दृश्य अभी भयानक हो गया हवय संगवारी हो, आप मन देख सकत हो ना, सब कति सामाने सामान। अउ ए दे का बोलथे, ए हरे गहूं माढ़े अभी। ये हरे हमर मन के रूम संगवारी हो, यहाँ हमन तीनों बहन पहली राहत रहे। ए दे सब सामान ला देखा, छज्जा के कैसे बगरे पड़े हवय। ए हरे धान मन के बोरी गंजाए हवय संगवारी हो। ए दे कपड़ा कुर्सी म, अउ ए हमर पुराना फ्रिज हरे, देख सकथो कब जमाना के। हमर भैंसी भैंसा मन आगे, एक एक करके आवत हे। ए हरे मोर बाबू संगवारी हो, भैंसी भैंसा मन ल चरा के आवत हे। पहली हमर घर ज्यादा भैंसी भैंसा रहिस हे, अभी कम हे संगवारी हो, सब ल बेच दे हवय। काबर अब बाबू ज्यादा सेवा जतन नहीं कर सके, ओकर तबीयत खराब हो जाथे। तो देख सकथव, ए हरे मोर बड़े भाभी मन के रूम संगवारी हो। दादा अर्पिता बेटी मोर भात निकाल के खावत हे, देखत हो। अर्पिता, दे मैं निकाला। ए हरे बड़े भाभी मन के बेडरूम संगवारी हो, अभी किचन नहीं बने हवय, बाद में बनाही। तो ए हरे बेडरूम, अउ वो पार वाला रूम ला भी किचन के रूप में इस्तेमाल करत हवय संगवारी हो। ऑनलाइन साड़ी मंगाए हवय, ए दे, अउ मोला ले दे बेटी पहिन दे दे कहाथे, लेकिन मैं नहीं लेगंव, अउ कैसे बताहूँ, बनियान धान साड़ी, अउ तोला अइला झलन हो, वीडियो बनात हव त। अउ ए दे हमन अभी अभी पहिने धरे हन इतना लंबा बाही ब्लाउज संगवारी हो, अउ मोर अम्मा शुरू से पहिनथे लंबा बाही वाला ब्लाउज। तो ये हरे ओखर ब्लाउज सिला गे हे। कैसे लगत हे साड़ी, आप मन बताओ कमेंट करके, देख सकत हो। मोला तो बने लगत हे। सिल्क के साड़ी अच्छा लगत हे ना, दान के अम्मा दे देते हैं। लेकिन नहीं लगा। ये मोर मंझला भैया के एक झन छोटे बेटा हरे संगवारी हो, कैसन उदबिदहा हे, देखा काय बूता करत तेला ए टूरा, ठक ठक करत। ठंडा लान के दिस मोर बेटी पीही कहिके, अब हमन पी के जाबो संगवारी हो। मनन कैसे आथे? दे गरीबिन ला देख लव, मोर छोटे भाभी संगवारी हो। काय करहूँ? तू तान तरबे वीडियो। तू तान तरबे वीडियो ते काय ले? पोतरा। काय पियत हस रे? काय पियत हस मना? स्प्राइट। स्प्राइट? अउ कुर्सी कई। लेन रे, कुर्सी कई ना रे। वीडियो कुर्सी। एटीएम के आरसी बुक दे दिस का? कुर्सी, कुर्सी कई दे। कागज। तो संगवारी हो, अब हमन अपन मइके से निकलत हवन अपन ससुराल जाए बर। जल्दबाजी म अलर जलर वीडियो बनाए हव संगवारी हो।